नेगा नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में राउर मन का स्वागत है। मोए सुमन लकड़ा राउर मन के बीच में उपस्थित हूँ। जिला कर सब छोट बड़ समाचार कर संगे राउरे मन हमार न्यूज चैनल में नवा ही हले चैनल के सब्सक्राइब कर ले और संगे संगे लाइक, शेयर और कमेंट भी जरूर करब। मसीही समुदाय का धर्म गुरु कार्डिनल तेरेस्फोर पी टोप्पो कर 4 अक्टूबर बुध के मृत्यु हो गया। कार्डिनल टोप्पो 83 बरिस कर रहे। झारखंड के राजधानी रांची में स्थित बिशप हाउस बटली जानकारी देल जाहे। मिलल जानकारी कर मुताबिक मंगर के कार्डिनल कर तबियत आज के बिगड़ गेलक, जेकर बाद उनके मांडर कर लिवंस हॉस्पिटल में आईसीयू में भर्ती करवाल जाए रहे। बुध दिन सांझ के 4 बजे अस्पताल में वो आखिरी सांस ले। कार्डिनल कर निधन का सूचना पाते गोटे झारखंड कर मसीही समाज में शोक कर लहर है। कार्डिनल पी टोप्पो कर फेफड़ा में पानी भर जाए रहे, जेकर चलते उनकर स्वास्थ्य में लगातार कमजोरी आ जाए रहे। डॉक्टर उनकर फेफड़ा कर पानी के निकलाए कर सलाह दे रहे हैं। संगे संग फेफड़ा में एगो ट्यूब लगाए कर भी सलाह उनके दिल जाए रहे। कार्डिनल पी टोप्पो कर स्थिति के देख रांची का धर्माध्यक्ष मन उनके संतन न कर वृद्धाश्रम में राखे कर विचार कर रहे, जहां कुछ दिन राखल जाए रहे। 2023 में बेहतर देखभाल लागिन कार्डिनल के कॉन्स्टेंट लिवेंस हॉस्पिटल में भर्ती करवाल जाए रहे, जहां मंगर के उनकर तबियत बिगड़ गलक और उनके आईसीयू में रखल जाए रहे। इकर से पहले रांची का सहायक धर्माध्यक्ष Theodore Mascarenhas SFS cardinal Telesphore P Toppo का स्वास्थ्य कर जानकारी देते कही रही कि मंगर के 3 बजे retired cardinal Telesphore P Toppo का तबियत अचानक बिगड़ गलक, जेके देखते उनके आईसीयू में लगल जाए रहे, जहां बूथ के खबर आलक कि कार्डिनल अब हमर माझे नहीं रहलई। इनकर निधन कर खबर सुनते गोटे मसीही समुदाय कर धर्म गुरु मन शोक व्यक्त कर रहे। संगे संगे गोटे राइज कर मसीही समुदाय मन में शोक कर लहर है। कार्डिनल पी टोप्पो कर अंतिम संस्कार काइल करल जाई। कार्डिनल तेरेस्फोर पी टोप्पो कर निधन पर रांची का संस्थान लोक सेवा समिति द्वारा एगो श्रद्धांजलि सभा कर आयोजन करते उनके श्रद्धांजलि दिल गया। मौका में संस्थान कर अध्यक्ष मोहम्मद नौशाद जी बतालें कि कार्डिनल तेरेस्फोर पी टोप्पो संस्थान का संरक्षक रहें और संस्थान लगिन हमेशा खड़ा रहत रहे। मौका में महिला कॉलेज कर प्रोफेसर डॉक्टर सीमा प्रसाद, वरिष्ठ पत्रकार अजय कुकरेती, अधिवक्ता प्रणव कुमार बब्बू, मोहम्मद जफीर खान उपस्थित रहें। इन्हें सिमडेगा जिला में भी सिमडेगा विधायक भूषण बाड़ा, पूर्व मंत्री एनो सिक्का सहित और मन उनकर मृत्यु होने पर शोक जतालें। हिने रांची कर पूर्व मेयर सह कांग्रेसी नेत्री रमा खलखो सहित और मन कार्डिनल तेरेस्फोर पी टोप्पो कर निधन पर शोक जता है। संत Francis Assisi church Nanesera में बुध के असीसी कर संत फ्रांसिस परब सह स्थापना दिवस धूमधाम संग मनाल गेलक। मौका में विशेष मिसा पूजा अनुष्ठान कर आयोजन करल जाय। मिसा पूजा में पल्ली पुरोहित जुगल किशोर लकड़ा, फादर रोशन टोप्पो, फादर तुषार कछुआ कर उपस्थिति में धर्म विधि के संपन्न करवाल गेलक। कार्यक्रम में सिमडेगा विधायक भूषण बाड़ा अपन घरनी सह जिला परिषद सदस्य जोशीमा खाका का संगे शामिल हो रहे और 100 पुरोहित मन के बधाई दिलाई। विधायक मसीही कर संत फ्रांसिस के गरीबी मन कर मसीहा बतालाई और उनकर बता डहर में चले कर बात कहलाई। मौका में जिला उपाध्यक्ष अजीत लकड़ा, मुखिया ज्योति प्रकाश कुल्लू, तेज कुमार लकड़ा, पूनम लकड़ा, उर्मिला क्रिकेटा और धर्म बहिन कर संगे मसीही समुदाय का 100 विश्वासी मन शामिल रहे।